नमस्कार भाई लोग, यूपी बिहार चैनल में आप लोगन के स्वागत बा। काफ़ी दिन बाद हम वीडियो बनावत तानी, बल्कि काफ़ी दिन ना मतलब 1-2-3 महीना हो गईल होई। हम अपने चैनल पे आप लोगन के कोनो नया अपडेट ना दे पावत रही, एकरे खातिर हम माफ़ी चाहतानी और आप लोग ज़रूर माफ़ करब। तो आप लोगन के बता दी कि कुछ उलझन रहे, कुछ दिक्कत रहे, एक नाते हमार वीडियो ना आ पावत रहे। आज से आप लोगन के डेली कोनो ना कोनो अपडेट और देखे और सुने के मिलत रही हमरे चैनल के माध्यम से। वैसे हम 2 बार बोल चुकल बानी, लेकिन ये बारी से आप लोगन के डेली बाय डेली कोनो ना कोनो अपडेट देखे और सुने के मिलत रहे। भोजपुरी की हर खबर जौन भी मिली सही मिली, गलत और कोनो खबर ना मिली हमरे चैनल पर, काहे से हम गलत खबर ना बताएंगे। तो चलिए वीडियो को स्टार्ट करें। आप लोगन के बता दी कि स्टाइलिश स्टार प्रदीप पांडे उर्फ चिंटू पांडे जी के एगो बहुत बेहतरीन फिल्म के लेकर तैयारी चल रहा बा, लैला मजनू 2। जी हाँ, जो कि स्टार कास्ट में नजर आई हैं प्रदीप पांडे उर्फ चिंटू पांडे जी के। अभी तक हीरोइन के कास्टिंग नहीं है अभी पता चलल, काहे जैसे ही पता चली वैसे ही अपने चैनल के माध्यम से आप लोगन के हम बता दी एक फिल्म में के काम करे वाला बा, कौन कास्टिंग कैसे कैसे का होखे वाला बा। आप लोगन के बता दी कि फिल्म के निर्माता राजकुमार आर पांडे और जो कि डायरेक्टर बानी मोहम्मद आलम। जी हाँ, मोहम्मद आलम आप लोगन के बीच में बहुत जल्दी फिल्म आए वाला बा, जिन्हें कि अभी 2022 में तैयारी चल रहा बा शूटिंग के। शायद हो सकेला 1-2 महीना के अंदर ही फिल्म के शूटिंग चालू हो जाओ। जैसे ही शूटिंग चालू वैसे ही अपने चैनल के माध्यम से आप लोगन के बता दें शूटिंग कहाँ चलता, कैसे चलता। तब तक खातिर जुड़ल रही हमारे यूपी बिहार न्यूज़ पर और ताज़ा खबर देखत रही और डेली बाय डेली कोनो ना कोनो अपडेट अपने चैनल के माध्यम से आप लोगन के अपडेट बतावत रह।